जय जगन्नाथ मु लकी स्वागत कर मोर यूट्यूब चैनल एक्सप्लोर विथ लकी ओडिया जगह देखिए आप जापारे मुझे अच्छी बोली आज आम पुरी किसी सुंदर जगह एक्सप्लोर करवा वीडियो शेष जाए देखु सकाल 6टार बाहर पड़ी सकाल 6:50 आम ट्रेन थी जय जगन्नाथ प्रथम लंग वीडियो भाई माने जदि किसी कोठी भूल थिबो ताले जणेबे निश्चिंत वीडियो को स्किप न करी शेष जाए देखंतु। भाई आम पहुँच गलु स्टेशन थी ढेंकानाल स्टेशन थी मुझे पहुँच गली सागे सागे ढेंकानाल स्टेशन थी पहुँच गलु आम ढेंकानाल स्टेशन काम चलछि काम चली ढेंकानाल स्टेशन आमर मनुआ भाई टी आई आगे भाई जानी पाऊन कौन कहूँ मनोज भाई आ गए झाटू आम सहित जाऊँगी पुरी एक्सप्रेस 2 नंबर प्लेटफॉर्म रे आसी जाई अछि गाड़ी संख्या 1542 अन्नगोल पुरी में मो लोक देखो भाई सोई जाऊँ जागा देखो भाई ना एक भाई ना हाँ भाई ना मोर पूजा करिया कथा आसीसंती पुरी जगार डोरी लगिला जे मैंने कौन कह कहना कौन कहे हैं लाज शुणु देखु मनोज भाई बैठे ठीक है मनोज भाई आम आगे बसी से बसी मनोज भाई भाई आम मारुति पाट भाई ना जय जगन्नाथ 6 मास पर चेष्टा करूँ आसवाई पुरी भगवान आमको ये रखीगले परीक्षा पर परीक्षार फल एत मिठा जे जना पड़ो गले पुरी वर्तमान जो परीक्षार फलटा है पूरा पिता आप कौन कहू भाई मैंने ट्रेन जीवार गोटे अलगा मजा था धीरे बाहर देखी वाह कि धीरे देखिए पुरी स्टेशन में ट्रेन रहिला परे मुझे स्टाइल ओल्लै थी आ मनोज भाई आमर ओल्लै पड़ी आ सिमुन झाटिया ट्रेन भितर रही जाइथिला कहूँ टी धाँ दौड़ कर देखुन सब बेले पछारे ए अनौचु कौन म मुड़े लोक मानू देखिए बहुत स्टाइल चलली ब्लॉगर भाया देखला बेले को गोटे भी फैंस ना छाड़ आम भाग्य तो खराब है स्टेशन में प्रबल प्रबल लोक बाबारे आक दांत देखा सरुनी स्टेशन बाहर पहुँचला मुझे तिरंगा पताका को देखी मु तो डिफेन्स लाइन जीवार बहुत इच्छा था गोटिकिया पुओ जो जापार नी हाइट भी कम थी जापार नी आम पहुँची जाइलु पुरी रे पुरी स्टेशन टी ए भाई ना आई आमर आखिर मतलब कौन है चलू जो कला पड़ जाइए भाई गोरा टोकाटा भाई आज ट्रेन जो लेट कहनी 10:30 पहुँचा ट्रेन टा पहुँचला 12:30
ଭାଇ ଫାଇନାଲି ଆମେ ପହଞ୍ଚିଗଲୁ। ଏବେ ଅଟୋରେ ଯାଉଛୁ। ଝାଳ ନାଳ ହେଇ ବୋପା ମାଲୋ, ଦେଖିପାରୁଥିବେ ଯୋଉ ଝାଳ ନାଳ ହେଇଛି। ଭାଇ ପୁରୀ ଆସିଥିଲୁ। ଆଜି ଏତେ ଭିଡ଼ କହିବା କଥା ନୁହେଁ, ପ୍ରବଳରୁ ପ୍ରବଳ ଭିଡ଼। ଏକାଦଶୀ ଆଜି ଯେ ଆମେ ଭାଇ କେତେଟାକୁ ଲାଇନ୍ କରିଥିଲେ? 6:30 6:30ରେ ଲାଇନ୍ କରିଥିଲୁ। ମୁହଁ ଦେଖିକି ଜାଣିପାରୁଥିବେ ଆଉ। 2:30ରେ ଆମର 2:30ରେ ଠାକୁର ଗୁରେ ଲୋକ ଚିଡି କାମୁଡ଼ି ହେଇକି ପଳଉଛନ୍ତି, ଆଉ ଗୁରେ ଲୋକ ଠାକୁରଙ୍କୁ ଅନେଇଛନ୍ତି କାନ୍ଦୁଛନ୍ତି। ଆଉ ଠାକୁର ତାଙ୍କ କଥା ବୁଝିଲେନି ବୋଲି ଆଉ। ମୁହଁ ଦେଖିକି ଜାଣିପାରୁଥିବେ କେତେ ସମୟ ଆମେ ଠିଆ ହେଇଛୁ, ଖାଇନୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଇଏ ହେଉଛି ଦକ୍ଷିଣ ଦ୍ୱାରରେ ହନୁମାନଙ୍କ ମନ୍ଦିର। ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର ଦଶମ ଶତାବ୍ଦୀରେ ରାଜା ଯଜାତ କେଶରୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ନିର୍ମିତ ହୋଇଥିଲା। ଏକାଦଶ ଶତାବ୍ଦୀରେ ଗଙ୍ଗବଂଶର ରାଜା ଅନଙ୍ଗ ବର୍ମା ଚୋଡ଼ଗଙ୍ଗଦେବ ପୁନର୍ବାର ନିର୍ମାଣ କରିଥିଲେ ଏବଂ ଦ୍ୱାଦଶ ଶତାବ୍ଦୀରେ ଅନନ୍ତ ଭୀମଦେବ ଏହି କାର୍ଯ୍ୟକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରିଥିଲେ। ଚଉଦଶହ 52ରେ ଗଜପତି କପିଳେନ୍ଦ୍ର ଦେବ ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ମେଘନାଥ ପାଚେରୀ ନିର୍ମାଣ କରିଥିଲେ। ପୁରୀ ଚାରିଧାମରୁ ଗୋଟିଏ ଧାମ। ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦେଖିବାକୁ ବହୁ ଦୂରରୁ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଲୋକ ଦେଖିବାକୁ ଆସିଥାନ୍ତି। ମନ୍ଦିର ଚାରିପାଖ ବହୁତ ସ୍ୱଚ୍ଛ ଓ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଇଥାଏ। ଏହା ସବୁବେଳେ ସଫାସୁତୁରା ରଖାଯାଇଥାଏ। ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିରଙ୍କ ଆଗରେ ବଡ଼ଦାଣ୍ଡ ରହିଥାଏ। ଆଉ କିଛି ଦିନ ପରେ ଏହି ବଡ଼ଦାଣ୍ଡରେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଲୋକଙ୍କର ଭିଡ଼ ଜମି ରହିଥାଏ। ରଥଯାତ୍ରା ଷ୍ଟାର୍ଟ ହେବା ମାତ୍ରକେ ଲୋକଙ୍କ ଭିଡ଼ ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଥାଏ। ରଥଯାତ୍ରା ପାଇଁ ରଥ ରେଡ଼ି ହୋଇସାରିଲାଣି। ଆଉ ମାସକ ପରେ ରଥଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ ହୋଇଯିବ। ପ୍ରଭୁ ମନ୍ଦିରରୁ ବାହାରକୁ ଆସିବେ, ତାଙ୍କ ମାଉସୀ ଘରକୁ ଯିବେ। ତାହେଲେ ବନ୍ଧୁଗଣ, ଆଜିର ପୁରୀ ବ୍ଲଗ ଏତିକି ଥିଲା, କିନ୍ତୁ ଯାତ୍ରା ଏଠି ଶେଷ ହୋଇନି। ଆଗାମୀ ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ପୁରୀ ସି ବିଚ୍ର ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟ, ଲହରୀ ଆଉ ମଜା ଦେଖିବାକୁ ଯିବା। ସେ ଭିଡ଼ିଓକୁ ମିସ୍ କରିବେନି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଲେ ଲାଇକ୍, ସେୟାର, କମେଣ୍ଟ ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେ ନାହିଁ।